यो बेरा नी के है, क्यां का है? माँ। हाँ बेटा। वो मैं खेत में जाऊँ था। जा फिर, खेत में तो वखत तै जाणा चाहिए था तन्नै। ए माँ, लेट आँख खुली मेरी। बेटा, माड़ा टेम तै उठ्या कर। शाम नै वारी तै पाणी लगाया था कपास में। सारे किल्ले बे दिए नै? एक किल्ला रह रह्या है। और तो इब लाइट आई नै कितनी बार होगी यार, तू उरै है। ए माँ, चालू करके आ रह्या था, इब लाइन बदलण का टेम होगा, जब बदल दूंगा उसमें। ठीक सै, आके खा लिए रोटी, खा ली? रोटी तो आके खाऊंगा, वो मैं न्यू कहूँ था, 500 रुपये दे दे, वो दुकान आले के रह रहे हैं, इब जाऊँ तो दे दूंगा। दुकान पर के ल्याया था बेटा? ए माँ, घर खातर सामान ल्याया था, अर फिर चीनी चाय पत्ती ले गया था खेत में, रात नै चाय बणाई थी उड़ै। फिर बेटा, मेरे धोरै तो इब रुपये कोनी। ए माँ, इतने एक तो पाए जाएंगे तेरे धोरै। खेत में जाऊंगा जो दुकान आला राह में पड़ेगा, वो फेर टोकेगा। अर मैं उसनै सुबेरे की कह के आया था, मैं सुबह पहुंचा दूंगा भाई। बेटा, मेरे धोरै सै कोनी रुपये सच में, कित तै दे दूं? तू न्यू कर, तेरे बाबू धोरै मांग ले। बाबू तै कही थी, बाबू न्यू बोला, पिलसण आई वा तेरी माँ धोरै है मेरी तो, उसके धोरै ले ले। बेटा, मन्नै खर्च दिए सारे रुपये। ठीक सै तो माँ। इब आगली पिलसण आवैगी जिब ले लिए। दुकान आला नै के कहूँगा मैं, सुबह का नाम दे के आया था। तेरा बाबू जागा नी, उन्नै कह आवैगा, छोरा पै रुपये ना मांगिए। ठीक सै, जाऊँ मैं खेत में। ठीक सै। जी सुणो है। हाँ। मैं न्यू कहूँ थी, किस चीज़ के लिए रुपये मांगे थे आप? अरे वो सामान ना ल्याया था घर आला, दुकान आले के सुबेरे का नाम दे के आया था, माँ धोरै सै कोनी। कितने चाहिए आपने? 500 रुपये चाहिए थे, और के घणे चाहवैं थे। मैं लेकर आऊँ, मेरे कन है। तेरे धोरै कित तै आगे? बस गाँव गई थी ना, जब के रखे हैं। ले ठीक सै, फिर ल्या दे, दे दूंगा ना, वो टोकेगा राह में। ठीक सै, जाऊँ हूँ मैं, दे दूंगा इब जाऊँ तो। Our new करिए, खेत में आती हाण चाय बणा लिए। ठीक सै, चाय तो मैं बणा ल्यूँगी, रोटी ना खा के जाओ। रोटी तो आके खा लूँगा मैं, वो पाणी चालण लाग रह्या है, वो लाइट जागी खराब नहीं तो फिर। ठीक सै। स्याणी, अरे 1-1.5 घंटा तो बाहर घूम आया। अच्छा करया। अखबार पढ़ लिया, आधा घंटा अखबार में दिमाग मार लिया। अच्छा तो करया, एक घूंट चा भी दे दिया करै तड़के तड़के बड्डे आदमी नै। वा बहू लाग रही सै झाड़ू पोछा करण नै, वा फेर बणावैगी, पी लिए कोपड़ी चा की। वा तो झाड़ू पोछे के लाग रही, छोटी बहू भी तो सै घर में। छोटी का थमनै बेरा सै, वा नहाए धोए बिना रसोई में ना बड़ै। इब्बे नहावैगी, पूजा पाठ करैगी, फेर किते रसोई में बड़ैगी, इतणे वा बणा देगी। बता, चा पाणी नै भी नाट जा है भगवान के भाई अपणे सासू सुसरे नै चा पाणी भी बणा के मत दे। फेर चूल्हे नै सुच्चा करै के नहीं, अक बिना ही नहाए धोए बड़ जाए रसोई में। अरे थोड़ी टाइम तै भी तो उठ सकै है, इब टाइम देख के हो रहा है, नहावैगी धोवैगी दोफारा हो जाएगा, फिर दोफारे में भगतणी बणैगी वा। इसमें भगतणी आला के सिस्टम हो था? नहावै धोवै तो सब सै। नहावै धोवै सै वे, टाइम तै भी नहावै धोवै सै। जोत बत्ती घर में टाइम तै होया करै, दोफारे पाछै ना होती। मन्नै न्यू बता, तन्नै उसकी जगह काम करणा सै के? अरे मन्नै चा तो चाहिए सै। माँ, चा पाछै पी लियो, पहले 1000 रुपये दो मन्नै। क्यां की चा, क्यां पै चाहगे भाई तन्नै? बाबू, मोटरसाइकिल में तेल घालाऊंगा अर मन्नै यार दोस्तां के जाणा है किते। अरे कड़ै जागा तू यार दोस्तां धोरै, क्यूँ खामखां हांडे जा नुकसान करता? डट जा, डट जा, छोरे नै बेरा क्यां में चाहंदे होंगे। ले रे भाई, मन्नै तो तेरी खातर लको छुपो के राख रखे। हाँ, 1000 ही सै। छुपो के। देखिए कदे कम हो। बस आ रे, पूरे पूरे सै। ठीक सै बेटा। फालतू कोनी पड़े। इब को ले रही मैं गोज में, इतने ले रही हूँ, तू इन तै काम चला ले, सांझ नै फेर दे दूंगी और। अरे 1000 मांगे थे, 1000 मिल गए, फालतू कोनी पड़े। डट जा नै, गिण गिण रुपये देवै सै छोरे नै। बाबू, एक बात बताओ, चाय पाछै और खर्चा करण लागे तो हम ही फेर कड़ै तै मांगदे हांडांगे। हाँ बेटे, कमावै सै और खर्चा करेगा तू। कमा लेगा, सारी उम्र पड़ी है, अर फालतू खराब ना करदा रपिये हो। मैं जुआ खेलै सै के? इन्हें खराब करणा ए कह्या करैं, यो जुए तै ही भूंडा काम सै। अरे कमाता अठन्नी नहीं, यार दोस्ती के घर में गेर जाएंगे के आके? इतने रपिये ना दिए, इतनी तो तन्नै बात सुणा दी इसतै ही। तू जा रै, अर सांझ नै टेम तै आ जाइए घर नै। लेट भी हो सको। आ बेटा, तौळा आ जाइए। हाँ, इन्ने फूक धमका, बड़िए। एक भी हो सकूं हूँ। क्यां तै छोरा के सिर पर चढ़ रहा सै? अरे ना चढ़ूं तो और के करूं, बालकां आला हो रहा है भी हो। जनक ने देख ले, खेत का भी संभाल रहा, घर का भी संभाल रहा, बाहर भीतर का सारा वो करे सै। के करे सै? अरे के ना करता वो? फिर छाती फूक राखी सै। मन्ने तो मेरा बेटा अच्छा लगे, तन्ने तेरा अच्छा लगे सै। बात सुन ले, मेरा तो यो भी सै, तन्ने की नीम इसी खराब कर देणी सै, यो जीवन में कदे कमा के नहीं खा सकता। मेरे छोरे ने किमे कहने की जरूरत ना, इब्बे उसकी माँ जीवे सै। नीम खराब करनी सै अक छात खराब करनी सै, मैं अपना आगा पाछा सब जानू सूं। न्यू बता, तू इन्ने किते और ते ल्याई थी? मेरा भी तो होगा, मन्ने भी दिखे सै इसकी जिंदगी खराब होती। इतनी अपने इस तो ना बरतदा, जनक तो किमे ना करे, तो भी वो सब किमे करे सै। तू मन्ने न्यू बता दे, जनक करता के नहीं? कोई एक बात बता कि यो काम जनक ना करता। यो पढ़्या लिख्या छोरा सै, अर तेरे जनक ने आंख भी ना आंदा। ना आता फिर भी अपनी जिंदगी सुधार ली, सब किमे संभाल रहा है। तो की गैल लागी रे। आप सुधार लेगा यो भी। बेरा कोनी, बैठ दे अर तेरहवीं बात पावेगी। छोरा मसां 1000 रुपये लेके गया सै, यार दोस्तां में हंसे बोले सात पलक ना, गल घोट लगा रख्या सै। माँ, लो चाय। हो गया के टाइम? मन्ने तो दूसर नींद आ गई थी, दोफारा दिन हो रहा सै। माँ, मैं झाड़ू पोछा करण लाग गई थी। बाबू कित गए? बाबू तेरी बाट में बैठा रहेगा, अर कद महारानी चा लेके आओगी और कद मैं पीऊंगा। बैठक में गया सै, 2 घंटे तो वो बाहर हांड आया, तेरे झाड़ू पाछे कोनी होवे। बादल में दिन दिखे नी और हूड़ पीसण उठे नी। बाबू, चाय। ले बेटी, ये चाह तो टाइम ते दे दिया करो बेटी, तड़के ही। बाबू, आज थोड़ी लेट होगी चाय बनाने में, कल से टाइम पे दे दिया करूँगी। सुबह सुबह चाहिए बेटा, बड़े आदमी का तो यो टॉनिक का काम करया करे। ठीक सै बाबू। बाबू। हाँ बेटी। मन्ने आप ते एक बात करनी थी। हाँ, बोल बेटा। मैं नू कहवे थी, आज थारे बेटा ने 500 रुपये की जरूरत थी, माँ ते मांगे और माँ ने उनते रुपये ना दिए और थारा छोटा बेटा ते रुपये दे दिए। माँ की ये बात अच्छी तो आत कोनी बाबू। अच्छी तो कोनी बेटा, मैं भी जानू सूं ये बात ने। मन्ने देखते बेटी पूरा जीवन गया। जनक छोटा सा था, इन्ने लेके तो न्यू आया था, जनक ने माँ मिल जाएगी, छोरा ढंग ते पल जाएगा। पर इन्ने ते आए पाछे जनक ना ते पढ़ण दिया अर ना कदे की कदर करी। बेटी, तमने जै किमे चाहिए ना, वो मेरे ते मांग लिया करो, इस ते कह्या ए मत करो। इसका मतलब बाबू? हाँ बेटी, जनक की माँ तो जनक ने छोटे से छोड़ के मर गई थी। और इससे के भविष्य ने देखते होड़ मैं इसते ब्याह करके ल्याया। या तो जनक की दूसरी माँ सै बेटी। इसका मतलब माँ इस वजह से दुबात करै इन दोनों में? हाँ बेटी, न्यूए दुबात करे है या। कर तम दुखी मत हो बेटा, हैं? जो भी कुछ चाहिए मन्ने बता दिया करो, उस ते मांगो ही मत कुछ। ऊके ना अक्कल लागणी बेटी, ऊकी समझ में ना आणी। ठीक सै बाबू। नैना, जब तैयार हो ली तो मेरी गैल लाग के रोटी बनवा देना, फिर मन्ने खेत में भी जाना है तेरे जेठ की चाय पानी लेके। रोटी बनाने का तेरा काम है, ना कि मेरा, और मन्ने तो टाइम लगेगा इब्बे। फिर अपना काम के बट थोड़ी रहा है नैना, दोनों इस्से घर में रहवां, इस्से घर का काम करना। बेबे, रोटी बनाने का काम तेरा है, मेरा काम बर्तन धोने का है, और वो मैं धो ही लेऊंगी तैयार होके। किसी बात करे नैना, अपना काम किसने बांट दिया? जिसने काम पड़ा दिख जा, वाए कर ले। मन्ने तो इतनी काम दिख्या ना है, जब तन्ने दिखे तो अपना कर ले, क्यों ज्ञान देवे है? इस कमरा ते बाहर निकलागी जब काम दिखेगा ना तन्ने। हाँ, कोन दिखता मन्ने काम। हाँ, तन्ने तो काम है नी। तड़के नहा धो के जोत बत्ती करे, फेर ए काम का हाथ लगावे, लाग जाओ तड़के उठ के नुए। के ज्ञान करेगी, किते टिकली रहेगी? ओड़े तै डिगी तो उरै आगी, इस बहू गेल्या फाले मारण लागी तू। माँ, इसने 2 घंटा होगा मेकअप किट खोल के बैठी है, इसने काम कोनी दिखे घर का? फिर तेरे सुहान कोनी? तेरी की तरियां कोन्या, जो गेर दो डब्बे आगी बाहरणै, साफ सुथरे तरीके तै नहा के आऊं हूँ। बेबे, नहाण धोण का कौन सा तरीका होया करे? काम करे, सबने सुथरा लागे। ए ज्ञान का भंडार, मैं तमने सुथरी लगाण आली सूं, अपना काम क्यों नहीं करें जाके? माँ, मैं ए, सुन राखी है तेरी सारी बात, जाके अपना काम कर ले, हाथ पल्ला लाणा नहीं। अर तू कर ले अपना मेकअप। बैठ जा आराम तै, त्यार होगे फेर लिकड़िए बाहर ने। तू बुरा ना मान्या कर मेरी बातां का, उसके होंदे कहणी पड़ जा सै। ठीक है माँ, एक तू है तो इस घर में जो मेरा इतना ध्यान रखे है। ए बेटी, तू प्यारी ए इतनी सै उसके के, रूह की ना बरण की, काम नहीं करेगी तो और के करेगी? कर ले मेकअप अपना। ठीक है। आज तो लेट और होगी, चाय की बाट देखण लाग रहा होगा। अरे जी, आप इतनी जल्दी क्यों आ गए? अरे वो फोन आ गया, खाद बीज लेणा पड़ेगा, सोसाइटी खुली है इबे। अच्छा, मैं तो चाय लेके आई थी। कोई ना, घरां चाल के पीवांगे, चल। चलो। हाँ। एक बात पूछूं? हाँ, पूछ। आपने मेरे से बात छुपाई क्यों? कौन सी बात है? माँ वाली। माँ वाली? कि आप उनके सौतेले बेटे हो। अरे तू किसी बात करण लाग रही है? माँ ने आज तक मेरे गैल सौतेला आला ब्यौहार करया ए कोनी, तो क्यों बताऊं मैं तेरे ते? जी आपने ना लागता, पर माँ अपनी गैल सौतेला व्यवहार करण लाग रही है। अर या बात आज बाबू ने मेरे ते बताई है। अरे बाबू ने मजाक कर दिया होगा, तू भी खामखा लेट करण लाग रही, चाल इबे। जी बेरा है, माँ ना मेरे में नैना में भी करे है भेदभाव, सारा काम मेरे पे करवावे है, नैना ते किसे काम की ना कहवे। तू एक बात बता मन्ने, घर में बर्तन होंगे तो बाजें तो गे ही, अर सासू अर बहुआं में तो लड़ाई होया करे, छुटमुट होती रहे। चाल इबे, घणी इन बातां ने दिल पे ना लिया कर। अर माँ बहुत अच्छी है। आजा। ठीक सै। वार करण लाग रही मन्ने और। नहीं बैठा हूँ गम भराने। वाओ! सो गए। Sorry, sorry, sorry. आज फेर पी आए, थोड़ी बहुत शर्म कर ल्यो। इबे बाबू जागण लाग रहा है, के रुक्के मारण लाग रहे हो? तो फिर जागण दे, बाबू सेम लाग रहा है मेरे ऊपर। अरे फिर न्यू तो मैं किधर डरूं? किसे तै नहीं डरता मैं। जा, उठ ले। इब उरे ल्याके पलोथने दे दूं के? चल भीतर, उड़े घाल के देऊंगी। देख, तू कहवे तो मैं भीतर चलूँ, नहीं तो मैं किसे से नहीं डरता। देख, अच्छा, पकड़। हाथ जोड़ूं हूँ, मैं ही कहूँ, चलो। हाँ, पकड़ तू मन्ने। जा, ब्रश बना दे। राम ते। हाँ। बाबू आ गया ना, बेरा लाग जाएगा फिर तो थमने। तो मैं डरूँ बाबू, चल तू। इतनी पी रहे हैं। रुक। कितनी बे समझा। हाँ, चल। बाबू। हाँ भाई। वो ताऊ सुरता मिला था। के कह था भाई? वो बाबू आमीन के बारे में कह था। रात ने किते यो लड़ाई करके आया उड़े। लड़ाई करके आया है? हाँ बाबू, नू कह था भाई, अच्छा पी रहा था यो दारू। अच्छा। अर म्हारे बारणे आके उल्टा सुल्टा बोल रहा था। हमने कही तो म्हारे मारण चढ़ गया। भाई, ये गांव वाले मेरी शर्म करे हैं। नतीब ते पहले ते गेर के गादड़ी सी छेद दे, तेरे ते ना बतावें। या ए कह था ताऊ सुरते भाई भी। इतनी माँ का खोया उड़ से, इन्होंने ये नाश कर दिया इस छोरे का। बाबू समझाओ, जै नू यो लाग गया काम करने, तो काल ने के मुंह दिखावांगे आपां? बेटा, मेरे धोरे तो बैठता भी कोन्या। तेरी माँ का हेज से सारा, जो वा कहे से वो करे से। काल ने पुलिस ठा लेगी और किमे काम हो गया, तो खामखा नाम बदनाम होगा अपना ये। बदनाम तो हो लिया बेटा, जब गाम में तो उलाहने आण लाग गए, कसर के रहेगी बदनाम होण में। अच्छा, तू न्यू बता। हाँ। भाई, खेत का काम था, निपटा दिया? खेत आला काम तो सारा निपटा दिया बाबू। अरे, वो सोसाइटी में तो खाद के कट्टे लेने थे। हाँ, वो कल शाम ने ले आया था मैं। अच्छा। हाँ। ठीक सै बेटा, तू अपना देख ले काम, मैं समझाऊंगा, देखां। बाबू, मैं तो काम डमाण लाग रहा हूँ। नू था, जै यो किते बाहर नौकरी ना करे, तो यो गैल लाग के काम करवा दे, तो जल्दी काम निपट जा अपना। आज बेटा मैं बात कर ल्यूं सूं, यो तो किसे दिन का सै ना, तेरी माँ तै ही बात करूंगा। के तू नहीं लाओगी काम धंधे के, ना लाओगी तो चाहे मन्नै तू न्यारा बैठाणा पड़ो। बाबू, किसी बात करो हो, मैं माँ नै छोड़ के न्यारा ना हूँ कती भी। तो भाई फेर दुख पाए जा, ये तो किमे करण के सै नहीं। ठीक सै तो बाबू, जो थमनै किमे लागै वो कर लियो, पर न्यारा होण की बात ना करियो। ना, ठीक सै, मैं करूंगा बात आज, हैं? ठीक सै। धमकाऊंगा इननै करड़े से। जाऊँ हूँ मैं खेत में फिर। हाँ, जा, देख ले काम अपना। ये रांड नै नाश कर दिया, इज्जत नहीं छोड़ी दो धेले की गाम में। बेरा ना के करवा के मानैगी या। अरे इसा जी करै जै ऊकै चार जूत मार ए द्यूं, इतने ही का अक्कल लागे कोन्या। आ जा, करवा दिया काम। इब राजी सै, होगी तसल्ली तेरै? मन्नै के करवा दिया? और के करेगी तो फालतू तू? वो हांडे पिए गाम में जूत बजाता। कौन हांडे पिए? किसका नाम ले सै तैं? अमित का, और किसका लूंगा? अपने अमीन। और गाम के का जिक्र करूंगा मैं? ओहो, कौन कह था तेरे आगे अक वो दारू पीवे सै? मैं तेरे होठां पे मारूंगा, इब भी लकोवे। तेरा लकोण नै ए तो ऊंका नाश कर दिया कती। पहले तो नीची आवाज में बात कर। रही बात पीण की, एक घूंट पी ली होगी, दुनिया नै बात पाई चाहिए। इतना नशेड़ी ला लिया के वो? अरे ओ बेहूदी, टिक जा, छक के पी रहा होगा। सुरते के बाहर नौद मस्तार का है सै, उन्नै जनक तै उलाहना दिया सै। सुरते आला वो अमित सै, वो थोड़ी पीवे सै, वो आप लोट्या फिरे गाळां में, आप आला क्यों नहीं ढक लेनी, वो मार ले छोरे की छानबीन करे। अरे दूसरे गू खांगे, तू गैल खागी उनके, अक अपने बालकां नै खवाओगी? क्यों, हम किसे की बराबरी करां सां? अर के मतलब लोगे ना म्हारे छोरे तै? अर रही बात, मेरा छोरा अब्बल दुख है तेरे, और तो बार ना पाया कोई। बस, तेरा ही छोरा, तेरा ही छोरा। अरे तू ल्याई कित तै थी उन्नै, न्यू और बता दे मन्नै। मैं कित तै ल्याई हूँ, पर वो छोरा मेरा सै, ज्यां तै तू दुख रहा सै ना, उसनै कोनी कहवे। जनक का बेरा सै खेत में के बेरा कितनी बोतल तांदा होगा। तो एक बात सुन ले, जै तेरे ये हाल रहे ना, के तो तुम लाइन पै आ जाओ माँ बेटा, अगर नहीं आए तो मैं अर जनक न्यारे हो जाएं थारे तै, फिर देखूंगा तुम के खाओगे। तावळ करो, मैं अपणा छोरा नै किमे भी ना कहूँ। चाहवै न्यू सै अक मैं अपणा छोरा नै लेके न्यारा हो जाऊं। हाँ, मैं न्यारा ही हूँगा। थारे जब अक्कल लागेगी, फिर देखूंगा के गोबर खाओगे तुम। जीजी। हाँ नैना। आप तै एक बात पूछूं? हाँ, मैं तो नई नई आई हूँ इस घर में, मन्नै तो इतना बेरा कोनी। थारा देवर पहले भी दारू पिया करता? ना तो। जीजी, छुपाइए ना कुछ भी, बड्डी भाण समझ के पूछूं हूँ। नैना, सच्ची बात है या। आमीन, जब तै मैं इस घर में आई हूँ ना, जब तै देखण लाग रही हूँ, हमेशा का काम है उसका। पर जीजी, माँ बाबू उसनै कुछ कहते क्यों कोनी? ना जेठ जी कुछ कहते, उसकी साइड लेते रहवे हैं। नैना, तन्नै सारी बातां का ना बेरा। चल छोड़ इन बातां नै। ना जीजी, आज तो सारी बताणी ही पड़ेगी। तो सुन नैना, जो तेरे जेठ जी है ना, वे सौतेले बेटे हैं। बाबू का दूसरा ब्याह होया था अर आमीन माँ के लाड प्यार नै बिगाड़ राख्या है। अच्छा, मेरे इब समझ में आई, जो माँ मेरी इतनी मेर लिया करती अर थारे ताने मारा करती, वो असली वजह या है। हाँ नैना, माँ इसलिए भेदभाव करे है क्योंकि हम उनके सौतेले हाँ। बेबे, मेरे तै आज तै पहले जो भी गलती हुई ना, मन्नै ना बेरा था। माँ मन्नै इतनी प्यार तै राख्या करती, मैं न्यू सोच्या करती कि तेरे में कोई कमी पावैगी, पर ना, तेरे में तो कोई भी कमी कोनी। मैं तेरे साथ हूँ, सारा काम करवाया करूँगी तेरे गेले। देख्या जीजी, आज तो अपणा तोळा ए काम निमट गया, दोनों ने मिलके जो कर लिया। और के नैना, दो आदमी का तो फर्क रहवै ही सै, एक अकेला आदमी करे, एक दो जणी मिलके करे। एकली लागी रहा करती, ये तो मन्ने करवा दिया। और इब टेंशन ना लिए, रोज मैं करवा दिया करूंगी। नैना, ए नैना। हाँ माँ। उरे नै आ। आई। के कहूँ माँ? के करे थी उड़े? क्यां तै मुँह लाग रही थी उसके कला मत्था आली के? माँ, मुँह लागण की के बात है? जेठानी है मेरी, गेल लाग के काम करवा दिया तो के बात होगी? ए बेहूदी, वा भली कोनी, काली जाल सै। अर रही बात देवरानी जिठानी, तो वा तेरी सगी कोनी, सौतेली सै। माँ, जब तै मन्ने बेरा पाट्या ना, जब तै वा मेरी सगी ए है। ए, तू कड़े उनकी बात्यां में आगी। तन्ने बेरा सै, तेरे तै पहले आई थी वा, अर इब लग कोई गोदी नै आंगली, इसी जे करमे आली हो, तो याणा स्याणा नहीं हो जाए। माँ, ये तो भगवान की देन है, अर इब नी तो 2 साल पाछे हो जाओगा। हाँ, इब लग तो होया कोनी, इब 2 साल पाछे और हो जाएगा। जे कर्मा में होगा ना माँ, तो हो जाओगा। और मेरे तो एक बात समझ में ना आती, सारा दिन जीजी का माँ माँ कहते मुंह ना सूखता, और थम हो के। ए, देख ले जादूखोरी, बेरा कोनी के प्यावै सै घोल के, सबने अपना बड़का कर ले। पर मैं भी इसा काम करूंगी, ना रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी। किमे न किमे तो मैं ही करूंगी, या तो आड़ै रह जा तो मेरा भी नाम रोशनी नहीं। कटी। अरे, हाँ? बैठ्या नाड़ मारे, किमे घर कानी भी देख ले, किमे मेरे कानी भी देख ले। के हो गया? थारे कानी देखूं हूँ। हाँ, इसी बात करे जणु तो मन्ने बेरा ही कोनी। मन्ने नू बता, इतनी दारू गिटणी के जरूरी सै बेटा? दारू? कौन बुआ गया थमने? इतना बावला ना बणा मेरा लाल, मन्ने सारा बेरा सै। तेरा बाबू धोरै उलाणा भी आ रहा है, और तेरा ताऊ सुरते, वो अमित आला बाबू, शिकायत कर गया तेरा बाबू आगे। वो तो नरा आग लगाण का सै। हाँ, पर तू ना मानी। माँ, के मानी, बैठे थे, ले ली थोड़ी सी। तेरी इस दारू के कारण घर में बगावत होगी। तेरा बाबू न्यू कह, मैं तो जनक ने लेके न्यारा होऊंगा। न्यारा? ये छोटी सी बात पे? अरे माँ, हूँ देख कर मेरे बाबू ने तू जाणे सै, वो सदा ही पाड़ती वाली रखेगा, वो घर ने ना बसण दे। बेटा, लागे तो मन्ने भी न्यू है, अक तेरा बाबू घर ने ना बसण दे, पाड़ती वाले रखेगा। पर तू एक काम कर, अपना काबू साचा तो करे सका। हाँ। के? अरे सुन, ये ले रपिये, इन्ने बैंक में जमा करया, मुसीबत में काम आओगे। तड़के न्यारे कर दिए तो के खागा? और ये उपद्दर करने छोड़ दे, ना तो घर उजड़ जाएगा। पकड़ इन्ने। ठीक सै माँ, थम कहो। और किते नौकरी नाकरी देख ले, जे ना नौकरी मिले तो अपने किल्ले बंडवा लेंगे, खेती तो कर लेंगे। तू तो जमा ए हाथ कोन लगावे। नौकरी हो तो कोनी मेरे पे। अरे फिर अपने किल्ले आंगी तो डमाल लेगा तू, खेती करांगे वा। मेरी कदे खेती करेड़ी सै कोन्या, मन्ने नू कोनी बेरा कसोला किस ढाल चलेगा। तू इब तो जाइए, रपिये बैंक में जमा करया ना, कौन सी बनड़ी देख लेगी ना, वा तेरी बहू भी उस्से के बल की हो रही सै। अर शिकायत होंदे बार कोना होगी, मन्ने तो लको के राखी, जा। जाऊं, थोड़ा मौसम खराब हो रहा है। बाबू, तन्ने छाती में पैर ला लिए, तेरा इलाज बांधना पड़ेगा। के बात का राजी हो रही आज? स्याणा, आज मैं बहुत खुश हूँ। पता है, आज नैना ने ना मेरी गैल लाग के सारा काम करवाया है। अच्छा, ये तो बढ़िया है काम है, दोराणी जिठाणी दोनों रल मिल के काम कर लो। और तो और, बिल्कुल इस तरह रहवे थी मेरी गैल, जिस तरह सागी बाण ना रहा करे। सही है, फिर घर में दोनों जणी रहो हो, राजी राजी रहा करो। आज नैना ने सच्चाई का बेरा लाग गया। तन्ने बता दी के? खुद पूछी थी उसने मेरे ते। के बताओ थी यार? स्याणा, उसका के समझ में ना आवे, नाज तो वा भी खावे है, वा भी देखे इस घर में अपनी गैल के होण लाग रहा है। अच्छा ठीक सै, पर माँ गैल रल मिल कर रहियो, कदे दोनों ही इकट्ठी होगी तो कदे घुलण लाग जाओ। ना स्याणा, आज तक मैंने कोई शिकायत का मौका दिया है जो इब देऊंगी? तो देणा भी ना हक है, पर नैना ने भी समझा दिए। माँ का व्यवहार थोड़ा ऐसा ही है, पर तो अपने खातर बहुत अच्छी है। स्याणा, वे सब बात तो ठीक सै, पर आज जब मैं अर नैना राजी राजी सारा काम करण लाग रहे थे ना, जब माँ ने देख लिया, अर माँ नैना तै बहुत घणी धमकावे थी। कोई ना, माँ भी समझ जाएगी धीरे धीरे। माँ गैल थम राजी राजी रहा करो। हाँ स्याणा, इब तो मन्ने भी उम्मीद सै, जिस तरह नैना की बात समझ में आ गई ना, एक ना एक दिन माँ भी समझ जावेगी। हाँ, सब अच्छा ही होगा, तू चिंता ना कर। अच्छा, अड़ै सुत्याराम तो घोड़े बेचे, हमने न्यारे पड़ेगा। बेच दूं? छोड़ दे, रोशनी। रोटी खाई कोनी? रोशनी, रोशनी। तेरा बाप लग गई हो। मार दिया। मार तू प्राणों दे। छोड़। क्या है? हैं? जनक, एक बार छोड़ दे मन्ने बस। के छोड़ दे? अरे, बाप सपना यो। बाप? बाप तो एकला तेरा का सै। अरे, के कहण लग रहा है? ए बेशरम। माँ, ठीक कहूँ, सारी हाण इसकी मेरे ले जा है। और मैं 100 रुपये मांग लूँ ना, जद भी न्यू कह, के करेगा इनका? देख लिया? हैं? आज इस तै मन्ने रुपये नहीं दिए, मन्ने मारण चाल पड़्या। कल तू रुपये नहीं देगी, तन्ने मारेगा। तू एक बनी नो। अरे तू रुक जा। तू पिट्टा मारना का मार दो रे, बता दी है। न्यू मारना ना ठा दिए मैं। जनक, एक बार छोड़ दे बस। अरे, अरे, तू इतना बड़ा करा था के? हैं, लुक मा रुपये दे देगे, लुक मा रुपये दे देगे ना? हैं? बेवड़ा तू हो गया, जुआरी तू हो गया, लुटेरी तू हो गया, और आज मेरा ही सुहाग का दुश्मन हो गया तू। तू औलाद कोनी। हाँ, सही है, मेरे बरगी सांपण के ये सांपोले पैदा होंगे। माँ, किसी बात करण लाग रही तू? सही कहूँ मैं। और कर भी के सकै तू, मार सकै अपने बाप ने? अरे गलती तो मेरी है, मन्ने एक बेटा नहीं, एक सांप पाल्या दूध प्या के, जो आज मेरे सुहाग का दुश्मन हो गया। देख लिया स्याणी, देख लिया के तेवर, जै आज तम नहीं होते ना, तो मेरा तो काम करे दिया था इसने। देवर, जे तू हमने देख कर राजी कोन्या, तो हम तो न्यारा हो जावांगा। ना जीजी, न्यारे तो हम होंगे, अर थम रहियो माँ बाबू गेले, ना तो ये माँ बाबू ने मार ए देवेंगे। हाँ, गलती होगी मेरे पे। अरे बेईमान, माफ कर दे। मेरे पे के गलती मांगे? तेरा देवता जिसा भाई पे मांग माफी मांगे तो, तेरा बाप पे मांग, जिसने सारी जिंदगी पीपल की डाल सींचा तू। मुंह मत काढने दे पहले चीज, तेरी खातर पहले आई है, चाहे मन्ने लको के दई हो, चाहे चोर के दई हो। भाई। ये हाथ जोड़न तै कोई फायदा कोनी। कह दे बाबू ने, माफ कर देगा। बाबू। तू मेरे तै दूर, दूर हो जा मेरी नजरां तै। बाबू। जा। बाबू, एक बार माफ कर दे। अरे तू हट जा ने। आगे कोई गलती ना करूं। बाबू, कर दे ना माफ। बेटा, तू भी। माँ, छोटा सै, अर बड़ा माफी करे, गलती कर दे तो जब। कर दिया, दूर रह तू। अर भाई, आज तै ना मैं तेरे गेल खेत में चल्या करूंगा। तन्ने एकला ना जाण दूं खेत में, मैं तेरे गेल कमाया करूंगा। बस भाई, तू यो नशा पता छोड़ दे, कमा तो हम आप लेंगे भाई। घर में कलेश ना करिए। कोन्या करूं कलेश, छोड़ दिया नशा पता भी। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।